बे तोला पढ़ात हँव, मोला का चिंता हे? ए बाबूजी, हाँ। तैं तो जानथस ना गा कि तोर लइका कोनो क्लास में पीछे रहिथे ला। उही पाय के मैं तोला बनी भूती करके पढ़ात हँव। हाँ बाबूजी। नहीं, नहीं, मोर बेटा, कोई नौकरी मिल जाही। बाबूजी, तैं नौकरी के बात करथस गा, मैं तोर सपना ला जरूर पूरा करहूँ बाबूजी। बेटा, वो दिन डायरेक्ट तोर बर छोटे मोटे खिलौना नइ लेंव जी। काय लेबे गा? तूफान। तूफान। अच्छा। तोर बर तूफान। हाँ बाबूजी। मोर बर स्कूटी। वाह, वो हा दू चकिया का? तोर तूफान खैरागढ़ जाही। हाँ बाबूजी। हाँ, अउ मोर हा खारे खार जाही। हाँ। अब वो खेत खार में स्कूटी नइ चले। कोई बात नहीं, एक बोझा काली धर, उर्र। भाई के, रहन दे। आ बेटा, सब काम तो बढ़िया बढ़िया हे। हाँ बाबूजी। हैं? त मैं तुमन ला पूछथँव। हाँ। तुमन निहर के पाँव परथो तहन का हो जाथे कथो का? का हे ना मोर बाप? हाँ। हमर जइसे जवान जवान लइका मन ना अइसे निहरथन ना, त हमर पैंट ह खिसक जाथे बाबू। अरे पढ़ी लिखी भारत। ओकरे पाय का डायरेक्टर इही गला मार देथे। पढ़ी लिखी बने भारत के जवान बनही कथने वाला हे। अउ एकर तो पाँव परथे तहन एकर पैंट टूट जाथे कथने। ओही पाय पहिले धोती कपड़ा डोकरा ठोस, अरे रेंगना हे ते रेंग, बइठना हे ते बइठ, कबड्डी खेलना हे खेल। अउ वाजिब में दाई हो, आजकल के कटिंग ला जानतेच हो, पहनाव ला जानतेच हो। आजकल दाई बइठे, भइया बइठे, बहिनी बइठे, दाई बइठे हे, अउ टूरा जात मन के पाछू डहर ला झांक के देखहू ना। कइसे हे? आधा कनिहा भंग भंग ले। आप तो मुंह में रहेगा। त मैं ओइसने नइ कहँव गा। कइसे? अरे पहिरना हे त बने कनिहा काट ले पहिरो। हाँ। अउ नइ सुधरे ना। फेर का होगे? अइसने रेंगो। होगे। जात हँव। अब कथो सही बात हे, त जात हँव। आ बेटा, बच जा। आज हमर माता लक्ष्मी मड़ा हन। हाँ बाबूजी। सुंदर प्रसाद बना हे, कौरा खा ले। बाबूजी, मैं खाना वाना खा डरे हँव, कॉलेज जाय बर मोर दोस्त मन देखत हे गा। हाँ बेटा। ठीक हे बाबूजी, मैं जात हँव ना। हाँ बेटा। हाँ बाबूजी। फेर बाबूजी। अउ काय? मोरो अंतस में ठन बात रहिस बाबूजी। का बात बेटा, कहि जा दादा। बचपन के बोले हँव गा। हाँ। लेकिन आज अइसे मौका मिले बाबूजी। कइसे बेटा? मोर दिल रुके में नइ हे गा। हाँ। बात अइसे बाबूजी। का बात बेटा? तैं तो गाँव में रहिथस, मैं गाँव गाँव में जाथँव। जाथस। देखथँव, हमर जवान जवान भाई मन हे ना, हाँ बेटा। दारू मंद महुआ पी के अपन माँ बाप अउ ये समाज ला त्राही त्राही करत हे बाबू। अरे मोर आँखी देखल बात हे प्रेम। हाँ बाबूजी। बेटा पी लिस हे, बाप ला मांगिस पइसा, डोकरा खटिया में बइठे रहिस हे, नइ दिस पइसा, नरियर धर के मुड़ पेड़ दिस। लेकिन देख बाबूजी, हमर परिवार में केवल दुए झन हन गा। बाप अउ बेटा। फेर कइसे जानथस? स्वर्ग से सुंदर। तभे तो कोनो आदमी केहे हे बाबूजी। हाँ बेटा। 9 महीना ले कोख म रखथे, कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम देथे त ओला, दाई कोनो कहिथे जी। बाप के पद विद्वान बनाथे। कइसनो अंगूठा छाप ला, हज सुख मा दुख मा कभू कभू तुम झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला। बस बाबूजी, अतकेच बात रहिस गा। संसार में इही सार हे बेटा, बाकी सब बेकार हे। हाँ बाबूजी। माया के बाजार हे प्रेम। हाँ बाबूजी। समय निकल गे बेटा, दौड़। बाबूजी, आज मैं कॉलेज जाय बर जाहूँ गा। हाँ बेटा। फेर मोर कॉलेज के फीस बर ना मोला अर्जेंट 5000 रुपये के जरूरत हे बाबूजी। मैं ह पढ़ाय बर पढ़ात हँव प्रेम। हाँ। फेर मैं तो रात में फिसफिसई के मारे हक खा गेंव। फेर का होगे गा? 2 दिन 4 दिन जाय बाबू फीस फीस, बाबू फीस फीस। त परत दिन 9000 देव तेल कहाँ? तैं 9000 के बात करथस गा? हाँ। ओ ह दोस्त मन के साथ पिकनिक में रखे बाबूजी। 9000 पैसा ला दोस्त मन के साथ पिकनिक में? हाँ बाबूजी। ओहो, डोकरा कतका दिन में सकेलिस हे तेल मैं जानहूँ। अच्छा ये बताओ। हाँ। पिकनिक मनाए हो? हाँ बाबूजी। त दार भात खाए ते हाड़ा गोड़ा चाबे? ओहो, अब देना हे तेन मोर दोस्त मन ला मंगलू में हा। तैं मोर एके झन बेटा हस बाबू। हाँ बाबूजी। मोर कर पैसा नइ हे प्रेम। ते लावत हस? मैं तन ला घाना धर के लात हँव। जल्दी आबे गा। जय राम दाऊ जी। कौन गरीबा? बहुत दिनों के बाद आया बेटा, वो पहाड़ के नीचे रे। बोलो रे गरीबदास, क्या बात? का करहूँ मालिक? लइका ला पढ़ात हों, पढ़ाई में 5000 पैसा के काम पड़ गे मालिक। अपने बच्ची को पढ़ाने के लिए 5000 रुपए की जरूरत है। हाँ, जाओ। सुन रहे हैं रे गुरुदास? हाँ। अरे, अपने बच्चों को पढ़ा लिखा कर क्या हासिल करना चाहता है? लइका पढ़ा के का करही गरीबदास कथस दाऊ जी? लइका पढ़ही, हमर देश के सेवा करही, दाई ददा के नाम रोशन करही। सुन रहे हो रे गुरुदास, आज के जमाना में तो नौकरी मिलने वाला नहीं है बेटा। हाँ भाई। अपने बच्चे को हमारे यहाँ चाकरी में लगा दे। मोर एक झन बेटा हे, भीख मांग के पाल लूहूँ मालिक, लेकिन मैं तो ओकर नौकरी नहीं लगा। ठीक है रे गुरुदास, पैसा तो मिल जाएगा बेटा। हाँ। लेकिन एक ही शर्त पे पैसा मिलेगा रे। बता मालिक। इसे क्या कहते हैं जानते हो? पढ़े नहीं है डॉक्टर। अरे, इसे कहते हैं स्टाम्प पेपर। इस स्टाम्प पेपर पे लिख दिया गया है गुरुदास, हाँ मालिक। 6 माह के अंदर यदि पैसा वापस नहीं होता, आपका जो 50 डिसमिल जमीन है, हाँ मालिक। वह जमीन हमेशा हमेशा के लिए हमारा हो जाएगा। दाऊ जी के कहना हे गरीबदास, तोर आधा एकड़ खेत हे, 6 महीना के अंदर पैसा नहीं पटाबे, खेत मोर हो। ए डहन देखो, खेत ला बेटा पढ़े जात हे, बेटा देखो, ए गरीब के खेत जात हे, फेर बेटा के पढ़ाई मत जाए, भले जाए मोर खेत। मालिक, मंजूर हों। ले अंगूठा लगाओ रे गुरुदास। सुन रहे हो गुरुदास? अरे, यह देशमुख कभी कभी तो जूठा बर्दाश्त कर लेता है रे। हाँ भाई। लेकिन बेईमानी, बेईमानी कभी बर्दाश्त नहीं करता गुरुदास। और बेईमानी की एक ही सजा है रे। हाँ भाई। सजाए मौत। मैं सही नहीं हों मालिक, बनी करके पैसा दे दे। समय को ध्यान में रखना गरीबदास। जाओ, अपने बच्चे को पढ़ाओ लिखाओ रे। जय राम मालिक, जय राम मालिक, जय। प्रेम! बाबूजी, का होगे बाबूजी? ये मिल गे बेटा पैसा। मिल गे बाबूजी पैसा? अरे। भर जल्दी लान रेहेस गा। हाँ, हाँ। का एकर में एक ठन रुख जगह। जल्दी पाकथे झरथे त लानथों बेटा, ये ले जानथे। एला उरकइया नहीं जाने। अउ एकरे नाम हे पैसा। अउ एकर कमाल का हे गा? पैसा के रहत ले बेटा भाथे लोग लुगाई। अपन पास के पैसा सिरा जथे तो ददा पूछे ना जाए। बाबूजी। पैसा हे दाई ददा, पैसा हे गोसइया, पैसा हे बेटा तोर मोर दुख के चिन्हइया। हाँ बाबूजी। एला अमानत में खयानत मत करबे। अपन रस्ता म आबे बेटा, अपन रस्ता म जाबे। ए गरीबदास के लाज बचा देबे बेटा। हाँ बाबूजी। के हे? खेलिए ना जुआ, झांकिए ना कुआं। अरे तोरे जैसे जैसे पढ़इया हम दुनिया घूमत हन, देखत हन बेटा। सड़क के मोड़ में कहीं पानी हे तो देख लेबे जगह जाके बेटा। अरे डिस्पोजल अउ पौवा के निशानी हे। ए बाबूजी, ये तैं का बोलत हस गा? तोरे कैसे कर सकते सोचे हस बाबूजी? ये रास्ता में जाना बेटा। हाँ बाबूजी। पैसा था। बाबूजी, तैं कॉलेज तैं मोर मर्जी से भेजत हस बाबूजी। हाँ बेटा। त मैं तोरे बताए रद्दा में हूँ अउ तोरे बताए रद्दा में जाहूँ गा। बहुत अच्छा बेटा। ठीक हे बाबूजी, मैं जात हूँ ना। हाँ। पाँव परत हूँ बाबूजी। खुशी रह बेटा। चलो भगवान। पानी, पानी, पानी। अतेक गिरिस पानी। अजरे मोर जिनगानी। आधा खेत में पानी, आधा परे सूखा। पानी फोर के आँव खेत डाल देखों का हे। अरे उठो जवान, जागो रे। जागो रे किसान, जागो रे। उठो जवान, जागो रे। जागो रे किसान, जागो रे। पानी पसिया पेट पी के, पानी पसिया पेट पी के बितावत हँव जिनगानी। मैं छत्तीसगढ़िया भैया, करथँव खेती किसानी। मैं छत्तीसगढ़िया भैया, करथँव खेती किसानी। ये देख मोर जवान जागो रे, जागो रे किसान जागो रे, मोर जवान जागो रे, जागो रे किसान जागो रे। काय होगे? भोला। ओए। के बार समझाँव मैं तोला? कइसे गा? अभी पानी फोर के गे हँव, एक कौरा बासी खा के आथँव, बांध दे। हमर गौंटिया के मोघल बांध के रखबे कहिके डोकरा। अच्छा, मोर खेत में पानी नइ हे, तोर मालिक के पानी बांध देबे कहिके। हाँ। अभी पानी कतेक बरसिस हे? हाँ, हाँ। 15 एकड़ प्लाट के पानी, मोर आधा एकड़ खेत के कहूँ कर धान बाचे, कुल कर नहीं बाचे। अब आज पानी तार का बांध दे, भोला फोड़ दे बेटा। तोर खेत के धान मरे चाहे सरे, हमला कोई मतलब नहीं हे। हमर गौंटिया के मुगल बांध हम बांध देन। तोर मालिक तोला कहे ला नहीं फोरे बर ना? हो। त ते खड़े रह। हाँ। अउ तोर मालिक कथे नहीं फोरे बर? हो। अबे पानी फोर कर हो। जा, जा। ओहल वाला। देख डोकरा, ते बात नहीं, मैं फेर गौंटिया ल बला के लाहूँ इसने में। गौंटिया ल बला ले, दाऊ ल बला ले, सियान मन ल बला ले। अरे, भले कहीं हो जाए, फेर मैं टरो नहीं। का हो गे? दिमाग खराब हो गे। काबर? ते मोला का कहिके भेजे रहे? अरे, मोगल बांध बोले रहे। मोगल बांधे रहे हो। हाँ। डोकरा की फोड़ दिस। अरे। फेर बांधे हो। हाँ, हाँ। फेर फोड़ दिस। अच्छा। अंत में डोकरा मोंघा म बइठ गे। ओ डोकरा संग ते ह नी लाग सके रे। तब मोंघा म बइठ के कइसे कर? मोला बला ला। चल जल्दी आ दो। वाह रे बाबा। 15 बरस खात हे। ओ डोकरा संग नी लाग सके। वाह रे हमर छत्तीसगढ़। ए, गिरदास! का धंधा अपना हस रे? डोकरा, तो कहीं धंधा मिले? कहीं कुकरी निकालते बाजार में? ये धंधा नो हे मालिक, पार्टी पेट के सवाल हे। आज भर के बात हे मालिक, पानी जान दे। अरे गिरदास! कई बार हो गे रे तोला चेतावत चेतावत। ए दाऊ के बात तोला समझ नहीं आइस। आज सुधरही, काली सुधरही, लेकिन मूर्ख, तैं जिंदगी भर नहीं सुधर पावस रे। अरे गरीबदास, आज के बाद यदि तैं मोंघा में हाथ लगाए, कूटी कूटी काट के तोला मोंघा में डाल दूं। तोरे जइसे अत्याचारी करी रावण, कौरव, कंस, आज जाके भी ओकर घर में एको झन नी बाचिस बस। अउ तैं कथस पानी फोर के बता, देश के खातिर जवान मर गे। अरे खेत के खातिर भले मोर प्राण चले जाए, मैं पानी फोर। बाबूजी, उठ बाबूजी, उठ बाबूजी, बाबूजी, ते ठीक हस ना बाबूजी? अच्छा। ठीक हस ना गा? दाऊ जी, तोला दिखे मत। आजा! उसके सामने साला बात कर रहा है, समझ नहीं आया तेरे को रे। बाबूजी, हाँ। ते ठीक हस ना बाबूजी? हाँ बेटा, वो करसन मत लाग बेटा। का? वो जरूर लाग बेटा, वो करसन मत बाबूजी, लाग। एक बार बोल तो सही बाबूजी, ये दाऊ जी का यही कूटी कूटी काट के फेंक दूं। ऐसा गाड़ूंगा तो साला तेरा अंश भी नहीं मिल पाएगा। अरे जा बोला। बेटा। हाँ बाबूजी। बड़े आदमी हे, पैसा वाला बेटा। पैसा वाले? आज के दुनिया पैसा सुनथे बेटा, गरीब के कोई नहीं सुनथे। का? ये तैं बोलत हस बाबूजी? हाँ बेटा। बाबूजी, हाँ। हमर कसूर बस अतकेच हे ना बाबूजी? हाँ बेटा। कि हमन गरीब हरन। गरीब हरन दादा। त तोला पूछथों बाबूजी, हाँ। का हमन गरीब हरन? त एकर जइसे दाऊ मन ह हमन ला मारही, दुत्कारही, का हर हमेशा सहत रहूं? जाके फांसी लगा ले, नहीं तो जहर महुरा ला खा ले। अरे जा, जा, बोलो ना। बाबूजी, हाँ बेटा। मोर जीते जी मोर बाबूजी ल मारही, हाँ। मैं कदापि सहन नहीं कर सकूं। अबे दाऊ तोला मारे हे ना, हाँ बेटा। त सुन बाबूजी, हाँ, हाँ। आज मैं कसम खा के बाबूजी, अगर ये दाऊ ला तोर चरण में लाके नहीं रख दूं ना, हाँ। त मोरो ना। सुन रहे हो रे बड़ा? साला गरीब कब से सपना देखने लगे। अच्छा। अरे आज तक कोई पैदा नहीं हुआ रे। अरे याद रखबे दाऊ को कोई झुका नहीं पाएगा रे। हाँ बाबूजी। तोर जीवन पढ़ाई जीवन हे बेटा। हाँ बाबूजी। लड़ाई में समय बर्बाद मत कर। हाँ अरे बाबूजी। वो खेत में धान मत होय बेटा, मैं जात हूँ घर से स्कूल जाने। हाँ बाबूजी। ओए। अरे मारो तो रे, और लूटो तो रे। आज सुधरेगा, कल सुधरेगा। अरे नहीं सुधरेगा। लेकिन गरीब लोग, अरे अवश्य निंदाई। आई काय? भाई एकदम टेंशन में हूँ मैं। आई का हो गे तेमे? काबर कि गौंटिया ना, हाँ। मोंघा म बोजा गे। कोन मोंघा म बोजा गिस? अरे वो डोकरा बोजा गिस, डोकरा वो। आई, ओमन हमर पानी लेगे ला आइस होही रे। अरे बेहद झगड़ा, बेहद झगड़ा नगा। कते डहर ले ओकर टूरा आ गे? ओकर टूरा आ गे? हाँ। आई त ओहा कतिक बड़ वो तो बर बिहाव करे के लिखे हे। टूरा था भोला। हाँ। आ नहीं डोकरा टूरा ही ना। हाँ। दोनों के मिल गया। ए भोलाराम, ओए। खाना खा ले जा बगीचा खार। हाँ, हाँ, हाँ। ऐसे तो गरीबदास नहीं आय, नहीं आय। यदि कहीं भूलवश आ गया, हाँ। क्या करना है तेरे को? वही निपटा दे। वही को निपटा दे रही है। हाँ। ला, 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 ला। अरे यार, ऐसा लगता है और मैं फिर से लेट हो गई। लेकिन जाना तो मुझे कॉलेज है ना, तो मुझे कॉलेज चलना चाहिए। मैं निकली कॉलेज की रास्ते में, सड़क पे एक मोड़ आया, मैं पीछे से छोड़ आया, एक मोड़ आया, मैं पीछे से छोड़ आया। मैं निकली कॉलेज की रास्ते में, सड़क पे एक मोड़ आया, मैं पीछे से छोड़ आया, एक मोड़ आया, मैं पीछे से छोड़ आया। ला, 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 ला। ला, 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 ला। एक मोड़ आया, मैं पीछे से छोड़ आया। एक मोड़ आया, मैं पीछे से छोड़ आया। रस्ते में वो मुंडिया हर मिले, दिल मेरा पागल हो गया। रस्ते में वो मुंडिया हर मिले, दिल मेरा पागल हो गया। उसके जुल्फों की छाँव में मैं बिस्तर डाल के सो गया। जब सिग्नल, जब ट्रैफिक, जब सिग्नल, जब ट्रैफिक, सब छोड़ आया, मैं पीछे से छोड़ आया। एक मोड़ आया, मैं पीछे से छोड़ आया। ला, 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 ला। एक मोड़ आया, मैं पीछे से छोड़ आया। अरे दादा रे, अभी तो अच्छा खासा घिंचत रहिस दादा, या एक्सीडेंट हो गे। या टुरा देख चश्मा पहिने हे। ए तो हमर घर के छोटे गौंटनिन ए दादा। अतिक चौड़ा रोड में एकर आँखी ही नहीं दिखत रे। एमन झपाए परत, झपाए परत हे। काबर? एमन जवानी के मस्ती में हाबे। तभे कथे ना, दोनों जवानी के मस्ती में। तेरा कसूर है न मेरा कसूर, दोनों जवानी के मस्ती में चूर। तेरा कसूर है न मेरा कसूर, न तूने सीखा देखा, न मैंने सीखा देखा, एक्सीडेंट हो गया रे बाबा, एक्सीडेंट हो गया रे बाबा, एक्सीडेंट हो गया रे बाबा, बाबा। अरे यार, मैं तो इतने दिनों से कॉलेज आ रही थी, लेकिन आज तक मैं तो किसी से टकराई नहीं। मुझे ना जाके देखना चाहिए कि धक्का देने वाला है तो है कौन। अब देख के रेंगबे, देख ओकर मसान रथे, मसान वो। ओ, तो ये मिस्टर है जो मुझे धक्का देके भाग रहा है। मुझे जाके इसे सबक सिखाना चाहिए। सुनते हो मिस्टर, साला इडियट देहाती गँवार का। ओहो, अरे दादा रे, या टुरी के सोचिस न समझिस अउ एक रापट मार दिस। तभे कथे ना, अरे 1 किलो कुकरी अउ माड़ी भर के झोर, अरे 1 किलो कुकरी अउ माड़ी भर के झोर, अरे एक रापट मारे टुरी, एक बार रोगहा तो बोल। अरे लड़की, ऐसे कौन सी गलती कर देंव, आप एक झापड़ मार देस? साला, इतना चौड़ा रास्ता तेरे को दिखाई नहीं देता? अच्छा, मोर आँखी नहीं दिखत, नहीं दिखत हे, अतका बड़े तोर आँखी, तोर आँखी नहीं दिखे का? ओला कहा तोर आँखी दिखत हे, नहीं दिखत हे, वो ओला कहा तोर आँखी दिखत हे, नहीं दिखत हे। तुम दोनों झन के आँखी दिखत रे, मोर आँखी नहीं दिखत, झपा गे। अच्छा जी, चोरी ऊपर से सीना तो। अरे जा रे जा, तुँहर जैसे लड़की मन ला अच्छी तरह से जानथों मैं। ओ, क्या जानता, बता तो। कोनो जवान जवान टुरा ल देखथों ना, तहन झपाए परथों। अच्छा, तेरे जैसे लड़कों को मैं अच्छे से जानती हूँ। का जानथस? जहाँ जवान और अमीर लड़की को देखते हो ना, हाँ। फिर आग तक क्रश। ए लड़की! अरे, आज हमर गांव धनतेरस मनात हन अउ घिना वाले नाचा होत हे। जे झगड़ा लड़ाई करही, तेला 5000 इनाम मिलही हो। ए लड़की, पर पर मैं आरे गरे लड़का में से नहीं हूँ ना। ओ, तो कैसा लड़का है? अरे जा रे जा, तोर से तो बात ही करने का है। अरे जा ना तू। अरे झगड़ा बंद कर रे। काबर? अरे टीवी देखने से आँख खराब होता है। अरे टीवी देखने से आँख खराब होता है। अब ये दोनों झन के झगड़ा देख के मोर दिमाग खराब होता है। हे भगवान, लगथे तो कोनो रईसजादी हरे, एकर से जतना बात करहूँ, ओतना बात बढ़ही। एक काम करथों, एकर से माफी मांग लेथों अउ मैं रफू चक्कर में थोड़े भैया। सुनत हस लड़की? क्या हुआ? लगथे गलती मोरे से होगे हे, मोला माफ कर दे, जान दे। अरे चल जा ना। ठीक है। ये टूरा ल देख साले सलमान खान टाइप भी दिखत हे। फेर एक रापड़ मारी टूरी तो पसली गली से निकल, निकल जा बेटा, निकल जा रे, बच जाबे। अरे यार, मैं भी तो ये रास्ते से जा रही थी ना, मैं भी तो इस लड़के से टकराई हूँ और जाके इस लड़के को थप्पड़ मार दी। ऐसा लगता है गलती मेरी भी थी, मुझे जाके ना इस लड़के से माफी मांग लेना चाहिए। सुनते हो मिस्टर? हाँ। अरे अली सॉरी यार, गलती हमको थप्पड़ मार दीजिए। नहीं लड़की, माफी की कोई जरूरत नहीं है। ते एक काम कर, ते तोर रास्ते में जा, मोला मोर रास्ते में जान दे। अच्छा सुनते हो? फिर का होगे? आपका नाम क्या है? अच्छा, अब ते मोर नाम जान के का करबे? का अचार डालबे? ओहो, अपना नाम बता दोगे तो क्या हो जाएगा? अरे जा रे जा, तोर जैसे लड़की ला अपन नाम बताबेच नहीं करों मैं। अरे बता दे भैया, बता दे रे, नाम बताए में पैसा लागे न कौड़ी, बता दे। अति जाने मोला पूछे तो रट मार के 10 बार बताते हूँ मैं। अरे यार, ऐसा लगता है इस लड़के को मैंने जोर से थप्पड़ मार दी कि लड़का तो अपना नाम बताने के लिए तैयार ही नहीं। लेकिन क्या करूं, मैं भी कोई ऐरे गैरे लड़की नहीं हूँ। मैं ना इससे इसका नाम पूछ के रहूंगी। सुनते हो मिस्टर? हाँ। अगर अपना नाम बता दोगे तो आपका नाम का अक्षर घट तो नहीं जाएगा ना? सही बात है भैया, अगर कोनो आदमी अपन नाम नहीं बताबे तो परिचय कैसे होही? एक काम करथों, ये लड़की ला अपन नाम बता देथों। हाँ, बता दे, बता दे, बता दे, लाठी रख के बेटा बता दे। सुनत हस लड़की? हाँ। तैं मोर नाम जानना चाहत हस ना? हाँ जी। अच्छा, मोला ये तो बता। क्या हुआ? तोला छत्तीसगढ़ी बोले बर नहीं आय का? आथे जी। आथे ना? हाँ। त सुन, घीना में रहता हूँ, घीना में रहता हूँ, प्रेम कुमार है मेरा नाम, और मेरे से कोई मतलब लड़की, ये तो बता तेरा काम। अरे दादा, का कहाथे, घीना में रहता हूँ और प्रेम कुमार है नाम का। वाह बेटा प्रेम रे, छागे, छागे रे। ओहो, नाइस नेम, प्रेम। अच्छा, वैसे तोर का नाम है? मोर नाम लगे? हाँ। मोर नाम तो लता है। लता? हाँ। आ टूरा के नाम हावे प्रेम अउ टूरी के नाम हावे लता। अउ मोर का नाम जानथो, पहली सुनो। अरे मंदिर जाते हैं लोग, चढ़ाते हैं नारियल गोला। अरे मंदिर जाते हैं लोग, चढ़ाते हैं नारियल गोला। और लोग मुझे कहते हैं प्यार से शिव शंकर भोला। वैसे सुने तो प्रेम। हाँ। इतना सज संवर के कहाँ जावत? मोला के हे? हाँ। मैं कॉलेज जात हूँ ता। का? तैं कॉलेज जात हस? हाँ ता। त प्रेम, वैसे तैं हा कौन से कॉलेज में पढ़थस? मैं है ना, हाँ। अर्जुंदा के कॉलेज में पढ़थों। ओ, अर्जुंदा के कॉलेज में? हाँ लता। सुने तो प्रेम, अर्जुंदा के कॉलेज में तो मैं भी पढ़थों। ऐसे? लेकिन आज तक तोर मोर मुलाकात नहीं होइस हे जी। तोर मोर मुलाकात? हाँ। अरे हाँ यार। टूरा कहाथे मैं अर्जुंदा कॉलेज में पढ़थों, टूरी कहाथे मैं अर्जुंदा कॉलेज में पढ़थों। अरे वही अर्जुंदा के आंगनबाड़ी में महूँ पढ़थों रे। प्रेम, वैसे तोर कॉलेज के समय का है? मोर कॉलेज के टाइम ना, हाँ। सुबह 8 बजे से 12 बजे तक है। ओ, तोर कॉलेज सुबह 8 से 12 है? हाँ लता। मोर कॉलेज है 12 से 3। तेकर वजह तोर मोर मुलाकात नहीं होइस हे जी। ऐसे बात है? हाँ प्रेम। अच्छा। टूरा के टाइम हावे 8 से 12, टूरी के टाइम हावे 12 से 3, अउ मोर आंगनबाड़ी टाइम है 8 से 5। प्रेम, अभी तो कॉलेज जाए बर आधा घंटा समय है ना। बिल्कुल। तो चल ना जी, थोड़ी देर बैठ के बात कर लेथन। हाँ, थोड़ी देर के बैठ के बात करबो। हाँ। अरे नहीं यार, सामने मोर दोस्त मन मोर वेट करत हे, मोला जान दे लता। ओहो प्रेम, मोरो सहेली मन तो मोर वेट करत हे ना। हाँ लता। तो चल ना जी, आधा घंटा की तो बात है। आधा घंटा? हाँ। ते आधा घंटा बोलथस ना? हाँ। मैं तोर साथ 5 मिनट बात नहीं करंव। अरे गोठिया ले भैया, गोठिया ले रे, अइसन मौका बार बार नहीं मिले बेटा। किस्मत वाले, किस्मत वाले गोठिया ले। ओहो, प्रेम तो मोर से 5 मिनट बैठ के बात करे बर तैयार ही नहीं है। लेकिन का करूं संगवारी हो, जब से मैं प्रेम ला देखे हूँ ना, ऐसे लगथे मोर दिल में कुछ कुछ होवत हे। अरे देख के बच के रहिबे रे, वहाँ टूरी कुछ कुछ होत हे, कहाँ भैया हम नहीं जाना। ऐसे लगथे मोला प्रेम से प्यार होगे। ये से मर गे रे, पहला गिर खट ले लग गे, तइसे लगत हे। मोला जाके ना प्रेम ला अपन मया के जाल में फांस लेना चाहिए। सुनत हस प्रेम? हाँ लता। जानथस जी, जब से मैं तोला देखे हंव ना प्रेम। मोला देखेस? हाँ। अरे फेर का होगे? मैं तोला ना दू ठन बात बोलना चाहत हंव। मोला दू ठन बात? हाँ। वो भी दयालता? हाँ जी। अच्छा बता तो, से का बात हे? ता सुन प्रेम। बता तो। मन मा बांधी के राखे हवंव रे। बइहा तोर बर दू ठन बात। कहा? दू ठन बात? मन मा बांधी के राखे हवंव रे, बइहा तोर बर दू ठन बात। मन मा बांधी के राखे हवंव रे, बइहा तोर बर दू ठन बात। सोचे हंव बताहूं तोला, सोचे हंव बताहूं तोला, होवय नहीं मुलाकात। बइहा तोर बर दू ठन बात, मन मा बांधी के राखे हवंव रे, बइहा तोर बर दू ठन बात। मया होगे ना तोर संग, मया होगे ना। हाथी गड़ा हे देखे, हाथी तैं लगाए। तीर मा बुला के राजा, काबर तैं लजाए। मया होगे ना तोर संग, मया होगे ना। अरे दादा रे, दादा रे, टूरी ह टूरा ल गाना गा के अतना मनाथे, अतना मनाथे, फेर नी मानत हे। तभे कथे ना, अरे धान काटने से पहले हूम दिया करो, अरे धान काटने से पहले हूम दिया करो, और लड़का को पटाने से पहले चूम लिया करो। सुनत हस लता? हाँ जी। तैं मोला फालतू परेशान झन कर लता। जानथस प्रेम? हाँ। मैं तोला दू ठन बात का अरे का बात हे बताबे? जानथस? हाँ। जब से मैं तोला देखे हंव ना प्रेम। मोला देखेस? हाँ। अरे फेर का होगे? मैं तोला ना अपन मन मंदिर में बसा ले हंव प्रेम। मन मंदिर में बसा चुके हस? अइसे लगथे प्रेम कि मोला तोर से प्यार होगे हे जी। प्यार? I love you Prem, I love you। हो गेंव दीवानी रे, का मोहनी खवाए रे। जिया धक धक करे है।